कहिड़ा हाल आहिनि? ख़ुशि आहियो? तयार आहियो? मौज मौज ही संगत सॼी वेठी आहे, पुराणा माण्हू वेठा आहिनि, को शेरो शाइरी को। बिल्कुलु बिल्कुलु बिल्कुलु। लतीफ़ साईं चवे थो भली कई भला पिरी, भली कई भला पिरी तोखे ईअं न मुनासिब हो लाहे। माण्हू चवंदा आहिनि लाहे, लाहे न लाहे माना गड्ढे जोड़े लाहे चित चरियो करे पाण कढी वे पोइ तोणे हुब न हो। वरी चए थो भली कई भला पिरी मूं न ॼातो ईअं कि मूंखे ख़बर ई कोन्हे को तूं कीअं कंदे। भली कई भला पिरी मूं न ॼातो ईअं हीयूं हेराए हथ करे हलियो वेंदे हीअं सा सिक सलाकी जे अंदरि आहेरा कया। पोइ वरी चए थो भली कई भला पिरी इहा न शान संदोय, भली कई भला पिरी इहा न शान संदोय पहिरीं लाए पिरी तिड़ियूं कीन पुछी थो पोइ कादर शाल कंदो बेड़ो हिन मस्कीन से। पोइ वरी चए थो भली कई भला पिरी, भली कई भला पिरी जानी शाल जीअं अहिड़ा पेर अंगण ते ॾींहाणी ॾींहं अखियुनि हीअं ॿिन्ही मुराद। पोइ वरी चए थो भली कई भला पिरी, भलो पए ते ॿुध हिकु ज़हन ॾे। चए थो भली कई भला पिरी जानी तोखे जस, भली कई भला पिरी जानी तोखे जस लाए छॾियई लिंगन तां किनी ॾींहं जा कस। पोइ चई ही रिहाणियूं ऐं रस छल सदा। इहो सही लतीफ़, इहो लतीफ़ आहे रवा जी ॻाल्हि कोन्हे। बनीरो तो ले